पटवारी ते चलेआ प्हाड़ मड़िये। दोस्तो, पटवारी भामें प्हाड़ जा, भामें रवै रक्कड़ मदान, पर जमीनां ते अजकल बचांदा नेईं, कन्नै कन्नै फर्द कट्टियै ते बेचने आह्ला कम्म होआ करदा। अज्ज अस दिक्खा करने आं, ग्राएं च बी पैह्लें फसलां लहरांदियां हां, पर अजकल उच्ची उच्चियां कोठियां लब्भा करदियां न। इत्थूं दियां नारां बैठी दियां न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ नीलम। नीलम जी, पता लग्गेआ भई तुस इक शिक्षक दे तौर पर कार्यरत बी ओ। बिल्कुल। लैक्चरर ओ? हां जी। केह्ड़े विशे पर पढ़ांदे? मैं हिंदी। हिंदी पढ़ा दे ओ। इक चीज अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई, खास करियै अज्ज बड़े सारे सब्जैक्टें दे उप्पर लोक कम्म करा करदे न, पर सब्जैक्ट दे बिच इक सब्जैक्ट होंदा हा साढ़े नैतिक गुणें दा। हां। ओह् पैह्लें ते साढ़ियें मावें कोला, दादियें कोला भरपूर मिलदे हे। अज्ज स्कूलें दे बिच बच्चे बड्डी बड्डियां क्लासां पढ़ा करदे न, पर नैतिक गुण दी कताब बी लग्गी दी ते तुप्पे दे लभदे हैनी। बिल्कुल। मारल एजुकेशन साढ़े स्कूलें च दित्ती जा दी, और खास करियै अस बी पीरियड जिसलै लैन्ने आं ते कम से कम 10 मिंट जेह्ड़ा ऐ, मेरा अपना विचार जेह्ड़ा ऐ, 10 मिंट में, गर्ल्स हाई सकैंडरी स्कूल शास्त्री नगर ऐ मेरा, ते मेरी कोशिश एह् होंदी कि 10 मिंट में बच्चें गी बिल्कुल मारल एजुकेशन देआं, की के पढ़ाई इक सकैंडरी थिंग्स I जंदी। सारें कोला पैह्लें एह् ऐ कि बच्चे गी, बेटियां जेह्ड़ियां खास करियै, उ'नेंगी दूए घर जाना होंदा ऐ, और उ'नेंगी, मतलब, जि'यां त्यार करना ऐ असें, स्कूल आह्लें, घर आह्लें ते चलो स्कूल भेजेआ, लेकिन असें उ'नें बच्चें गी किस तरीके कन्नै त्यार करना ऐ कि दूए घर भेजियै एडजस्ट करी सकन, और फिर अपने आने आह्ली भविष्य गी बी किस तरीके कन्नै बनाई सकदियां न ओह्। की के जे मारल एजुकेशन गै निं होग साढ़े कोल, सानूं कोई एटिकेट्स गै निं होङन ढंग दे, कि'यां असें उस घरा गी, मतलब, घर च सर्वाइव करना ऐ, एडजस्ट करना ऐ। फिर ओह्दे बावजूद अगर कुछ बेटियां जेह्ड़ियां बड़ियां अच्छियां होंदियां पढ़ने च, बड़े अच्छे, मतलब, उं'दी, बड़ा अच्छा जंदियां न ओह् पढ़ने आस्तै, लेकिन एह् ऐ कि किश बच्चे जाइयै नौकरी बी काफी उप्पर तक उ'नेंगी, मतलब, ओह् कोशिश होंदी ऐ कि अस अच्छे, मतलब, रैंक तक्कर जाचै और अच्छे जाब लैचै। लेकिन किश बच्चियां जेह्ड़ियां न, उ'नेंगी साढ़ी एह् कोशिश होंदी कि अगर एडजस्ट ही करना ऐ घर पढ़ियै बी बच्चे पढ़ाई सकदे न, अपना गुजारा, रोजी रोटी दा साधन बनाई सकदियां न बेटियां। जरूरी निं ऐ कि अस उ'नेंगी जाब गै मिलै, लेकिन एह् कोशिश होंदी ऐ कि कम से कम ओह् अगर पढ़ियै दूए घर जान, अच्छा पढ़ियै जान और कम से कम अपने घर गै अच्छा एडजस्ट करी सकन, अपने घर गी स्वर्ग बनाई सकन। बिल्कुल, इक चीज अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं कि पराने अस दिखदे भई औरत जेह्ड़ी घर दे बिच होंदी ही, हां जी। ओह् घर दे सारे कम्म सांभी लैंदी ही, अगर पढ़ाई बी करदी ही जां नौकरी बी करदी ही, परानियां जेह्ड़े थुआढ़े टैम आह्लियां बी अगर में दिक्खेआ जा, ते उ'नेंगी अपने हत्थ बी सिद्धे कीते दे होंदे हे। घरा दे कम्म दे बिच कुसै कोई कमीचा दा कोई बटन टुट्टी जंदा, उ'नेंगी बटन लाना बी औंदा, कोई सीन उधड़ी जंदी ते सीन बी करी लैंदियां। बिल्कुल। स्वैटर बी आपूं बुनियै ते ओह् कर दिंदियां हां। पर अज्ज अगर कोई बटन बी टुट्टी जा ते कुड़ियें गी ते बटन लाना बी निं औंदा। बिल्कुल, ओह् ते बिल्कुल स्हेई आखा दे तुस, की के जित्थूं तगर साढ़ा अपना ऐ, ओह् में जि'यां कीता ऐ, ओह् साढ़े सारें गी पता ऐ कि असें इक, में लैक्चरार होंदे होई बी बिल्कुल इक जैसा देश वैसा भेष, जैसे, मतलब, पूरा एडजस्ट कीता। एह् निं दस्सेआ कुसै गी कि में लैक्चरार आं, मतलब, पूरे ढंग कन्नै हर कम्म गी कीता। एह् साढ़ी जनरेशन ही, हून आने आह्ली जेह्ड़ी पीढ़ी ऐ, ओह् थोह्ड़ी एडवांस ऐ। अस समझाने दे बावजूद बी बच्चे जेह्ड़े न, ओह् फिर बी थोह्ड़ा जेहा